राम राम सा। आज मैं थाने शुक्रवार री थाने बात हुणाऊं। आप शुक्रवार री बात है जको जरूर हुणजो। अन आप बात है जको आप ध्यान ऊं पूरी हुण लिया करो। बात आधी अधूरी हुणो तो आधी अधूरी में तो आपणे ज्ञान कीं आवे कोनी। अन दूजी बात ने व्रत करो, जण कोई भी बात है जको हुणो तो उण बात ने बिचे नी छोड़नी, पूरी पूरी बात ने हुणनी चाहिजे। बिचे छोड़ो जण कांई आपणे पराछित लागे, पाप लागे। तो आपने मैं बात हुणाऊं शुक्रवार री, आप जरूर ध्यान ऊं हुणजो। तो एक गांव में एक बूढ़ी माँ रेवती, बूढ़ी माँ रेवती, उण बूढ़ी माँ रे एक ही बेटो ने एक ही बहू। तो वा बूढ़ी माँ कांई करती, शुक्रवार रो है जको एकावणो करती, उणरो नेम हो। शुक्रवार रो एकावणो करती, अन शुक्रदेव री पूजा करती, अन हाथे हाथे संतोषी माता री पूजा करती, अन वा आपरे कथा केवती, पूजा पाठ करती। एक दिन कांई करियो के वा पूजा करतो करतो आपरी बीनणी ने केयो के बीनणी, मैं हमें जाऊं के भाई बारे घूमण ने, बारे घूमण ने जाऊं, तू है जको आपरे घर रो है जको ध्यान राखजे। मैं तो के बारे घूमण ने जाऊं, तीर्थ माथे जाऊं, तू है जको आपरे घर रो ध्यान राखजे। आपरे के शुक्रदेव री पूजा करजे, के तू नेम छोड़जे मती बेटा के। तो के माजी के थे भले ही के तीर्थ माथे जावो के, अर मैं थोरे के भाई नेम नी छोड़ूं के, मैं मारे के शुक्रदेव री पूजा करूं, थोड़े के भाई तुलसी में पाणी नोऊं, मैं थोरो नेम पूरो कर देऊं। तो वा बेटो ही केयो के नहीं माँ के मैं कर देवां के, तू भली के भाई तीर्थ माथे जा परी। तो वा आपरे बूढ़ी माँ केयो के बेटा मारे के बढ़िया पिंडिया करन घाल दे के हाथे के। तो वा बींदणी आपरे फूटरो गूंद न बिदोम ने लार ने बढ़िया गाय रो घी नोख न पिंडिया कर दिया। पिंडिया कर डब्बो भर परो दे दियो के लो माजी के जाओ परा। तो वा बूढ़ी माँ तो आपरे तीर्थ माथे जावे, उणे आ बूढ़ी माँ रे संग री सहेलियों है जको वही हैंग जावे जण वही आपरे मारे हाथे गी परी। गी परी वा आपरे एक महीनो भर आई कोनी। अठीने कांई करियो के बींदणी ने बेटो भी आपरे एक दिन तो घणा ही बेगा उठ्या, कोडे कोडे के भाई पूजा पाठ करनी है, न्यो करना। एक दो दिन तो घणा ही उठ्या बेगो, तुलसी में पाणी नोड़ो, झाड़ू पोछा करना, शुक्रदेव री पूजा करनी। दूजो दिन थोड़ो मोड़ो होयो, तीजो दिन उणो ही मोड़ो होयो। तो वा एक दिन कांई करियो के मोड़ी उठी बींदणी, थोड़ी मोड़ी उठी ने पछे दे दाब झाड़ू पोछा करिया, तुलसी में पाणी नोयो, दियो करियो, पछे खाती खाती के हमें जाऊं के शुक्रदेव री पूजा कर दूं के। तो वा मूर्ति है जो उणने देख देख न हंसे, देख देख न हंसे के देख बूढ़ी माँ होती, जणो तो के टेम माथे के भाई सेवा करती, पूजा पाठ करती। अर आ है जको एक दिन तो बेगी उठी, दूजो दिन उणो मोड़ी न, उणो मोड़ी न, हमें जको के हमें हंगी मोड़ी के मोड़ो घणो करियो के। आ कीकर के सेवा होवे के, यो कोई सेवा होवे के, यो कन असुंगो आगो शुक्रदेव ने जको हंसो आगो। वा हंसिया न के उणने तो यूं मन में किरोध आयो के तो के हंसे के केड़ी मूर्ति है खोड़ीली जको के मारे तो के घरे हंसे के। तो वा खाती खाती जान आप धणी ने केयो है ओ के आ मूर्ति है जको मने देख देख न हंसे के हूँ तो हिनोन करना मैं देख जाऊँ पूजा पाठ करने जको के मूर्ति तो हंसे, हूँ तो कोई पूजा आज करूँ न कोई काल करूँ के। के क्यों, के क्यों कोई मूर्ति हंसे के बाळो न आगी फेंको न के, मारे तो के कोई जरूरत नी के। के नहीं है के माँ रे हाथ री मूर्ति है, माँ आज दिन कोई केही आपणे के, मूर्ति फेंको केण हारू के। तो वा यो करन बा उण धणी तो है जको बा आपरे मजूरी माथे गयो परो। है, लारू है जको पाड़ोसण आई, पाड़ोसण आई, जको पाड़ोसण ने केयो के भाई ओ के मारे तो के आ मूर्ति है जको सुबह पछी मारे तो के अड़ा दिया, मने तो के कोरी हंसे के मने देख देख के। क्यों, क्यों कोनी के मैं एक दिन तो के माजी गया हूँ, दूजो दिन तो मैं तो घणी बेगी उठी ने पूजा पाठ कर दी, दूजो दिन थोड़ो मोड़ो हो गयो के नैना टाबर है जे मोड़ो तो हो जावे के। जका मूर्ति के जे मने देख न हंसे के, हंसे जण के पर मने तो के आवे डर के घर में को रहणी आवे न के। तो के जके रो कहूँ इण मूर्ति ने तो के मने दे दो, जको मैं इण मूर्ति ने ठाये लगा दूं, जको पछे कोई पूजा पाठ करनी पड़े न कोई बात के। तो के डावड़ो ले जावो कोनी, जको मारे ओ तो के थोड़ो खोटी को मिटे नी, जण पूजा पाठ करनी ने पाणी धोणा तुलसी में, हिनोन हपाळा करना सुबह सुबह के कोई उठी जे नी, कोई हुवे नी, कोई बात नी। तो वा यो करियो, वा मूर्ति है जको उणने पाड़ोसण ने दे दी। पाड़ोसण ने दे दी ने पाड़ोसण के हूँ घर ले जाऊँ, अने वा घर लेगी कोनी, वा बाहर घरूं बाहर निकलती वा खाडो खोद परी, मुंह तीने गढ़ होदी, अन धूड़ो हिरका दियो माथे ने आपरे घर गई। वा घर गई परी ने वा होळे होळे वा शुक्रदेव है जको क्रोप हो गया, क्रोप हो गया जण वा होळे होळे उने तो है घर में धन संपत्ति दूजी है नष्ट होगी। सोर आया जको है सोरी करन है जको धन लूट ले गया, मने ठा ई को पड़ियो। हवारा उठीन के लो के पति देव, आपरे तो के घर में धन है वो तो जके सोर ले गया के। हैं, कहूँ सोर ले गया के, तो हमें कीकर करो के। जण उने एहसास हुयो, बैठे बैठे बेटे ने के भाई म्हारी माँ अठे ही जण के घर में ही घणी हो, के तो के घर में के हंसी खुशी मनावता। हाँ, माँ के महीनो हुयो घरूं गयो पछे ठा नी के कीकर है, घर में कोई उदासी उदासी रेवे, ना कोई सुख ना कोई शांति के। तो वा यूं करते करते महीनो हुयो, महीने माँ आई पासी। माँ पासी आई न के वा घर री तो है शिकल ही बदलियोड़ी। अरे माँ के, ए बेटा, के आपरे घर री आ एड़ी हालत कीकर हुई के? आपरे के आ घर री के एड़ी हालत कीकर हुई के? तो के माँ काई करो के थू गयो पछी के घर में सोरी होगी ने घर में के है कसालो ही कसालो, ठा नी के काई होयो घर रे जको के घर में तो मत के सुख शांति घड़ी भर को री थू गयो पछी के। तो के बेटा काई होयो? के काई कोनी माँ, के काई ठा कोनी के आ है कोरो के कलेश ही कलेश हुवे घर में के। तो आपरे बूढ़ी माँ कह्यो, काई कोनी बेटा, शुक्रदेव सब ठीक कर दे, थे आपरे के राजी खुशी रेवो, और शुक्रदेव री पूजा करो जब सब राजी खुशी हुई। के बेटो अन बहू देखियो, हाची करी मूर्ति ने तो आपरो के पाड़ोसण ने दीदी। हाँ, न हमें पाड़ोसण काटा की करियो मूर्ति रो, न हमें माँ के आपणे गालियो काढ़ी। तो वा यूं करती करती वा बूढ़ी माँ आपरे घर में गई, जान हाथ जोड़ने गई शुक्रदेव ने, हे शुक्रदेव, म्हारी के है कष्ट है भाई, घर री है जो दूर कर दो। आज मैं यूं कह हाथ जोड़ने गई के मैं तो मूर्ति है ही नी, है ही नी। इनके पासी आन कह्यो के हे बेटा, के म्हारे शुक्रदेव री मूर्ति कटे? मैं थाने कह्यो के पूजा पाठ कर दो, सेवा कर दो, मूर्ति कट दो की के। तो के माँ मूर्ति के थारे के बींदणी है जको पाड़ोसण ने दे दी के। के क्यों बेटा, क्यों कोनी? आ के मां पूजा पाठ होवे कोनी, रोजीना ही नेम पूरो होवे कोनी टेम माथे, मूर्ति है जको मने देख देख ने हंसे, इन वास्ते के मैं तो पाड़ोसण ने दे दी के। तो इन तो के दे दी माँ ए। तो हमें कीकर करो बेटा, हमें कीकर कहूँ, पाड़ोसण कणू पासी लाणी पड़ी के। नेम तो के थोरो है जको माँ थे करो के, तो थने पासी लान देणी पड़ी के। तो केड़ी पाड़ोसण लेगी, मने हेलो करन ला के। तो उन पाड़ोसण ने हेलो करने गयो बेटो, हेलो करन लेने आयो, पाड़ोसण है जको मूर्ति बताई के आ इन खाडे में गड़ हुई, वा पासी काढ़, वा आपरे धो धान पासी आपरे मूर्ति ने है जको थाये माथे पासी बणा दी। हाँ, पासा आपरे बूढ़ी माँ पूजा पाठ हरू करिया। हे शुक्रदेव, मैं महीनो भर आगी गी, तीर्थ माथे गी, कदी गी कोनी, आपरी पूजा करी। हाँ, हमें मैं जान आई, मने माफी मांगू, मैं थारे खनूं, मने माफी दो। हाँ, इणू आगे हमें मैं पूजा पाठ मैं खुद करूँ, किन्हीं को बड़ाऊँ म्हारे घरों के। मैं किन्हीं भरोसे को रेवूँ नी के। वा यूं करन आप शुक्रवार एकावणो करे, शुक्रदेव री पूजा करे, संतोषी माता री बात हुणे हाथे हाथे, लक्ष्मी जी री बात हुणे हाथे हाथे बूढ़ी माँ, हाँ, गौ माता री बात हुणे ना आपरे गौ माता ने रोटी देवे, तुलसी में पानी नोवे, हाँ, वा आपरे बूढ़ी माँ है जको भगवान ने याद करे, शुक्रदेव री पूजा करे। हाँ, यूं करते करते उने पासो घरे में है, जको पासो होतो जे पासो धन दौलत पासो होण ढूको। हाँ, खुशियों खुशियों आप खुशी मनावण ढूका। हाँ, थोड़ा दिनों 9 महीनों उने बींदणी रे आपरे 9 महीनों लड़को होयो, तो बढ़िया संस्कारी लड़को होयो। ना आपरे दादी री सेवा करे लड़को, वो मोटो होयो जणो। हाँ, बस आपरे घर में शुक्रदेव री पूजा पाठ करने घर में खुशियों ही खुशियों आ गई। हाँ, बूढ़ी माँ आपरे शुक्रदेव री पूजा पाठ करती रही। आ शुक्रवार री सा बात पूरी हुई। और ने बूढ़ी माँ ने शुक्रदेव तूठा, जेड़ा हेंगो नी तूठे, और बींदणी ने रूठा, जेड़ा किन्नी नी रूठे। आ आपने बात केड़ी लागी, आप लाइक शेयर जरूर करजो, सब्सक्राइब करजो। अन बात है जको केड़ी थने लागी, वो मने कमेंट करने आप जरूर बताईजो। राम राम सा।